हमन हरन सोझे वाला, ले ना दे अइसे वाला। कइसे? हव, अउ पाँव परई ल माता मन बने प्रणाम करथो, हमी मन बिगाड़े हन पाँव परई ल छोकरा मन। काबर? वो रंग रंग के वो निकले हे, वो जींस वींस, ट्राउजर फाउजर सब, वो टाइट रथे बिल्कुल, रेंगही तइसे। हाँ? ले बाबू, गली में से चेक दे, कभी साइकिल में कभी नहीं, पर्पल चिरा से वो तो वैसे टांग नहीं फैलेगा। भाई, तोला कंफर्टेबल नहीं लागत हे, त वो कपड़ा ल पहिर के का करबे ते? अइसे निहरे नहीं सके, वो तो कसा ही नहीं। अइसे पाँव छी दिही ते सीना तड़क जाही। त पाँव नहीं छिए, न माथा में नहीं लेगे, अइसे माड़ी अउ धुकधुकी अइसे। ये माड़ी छी देथे, अउ ये धुकधुकी त पोट पोट करत तेल ठोस करबे। भाई, कोनो बेहोश हो जाथे, हॉस्पिटल में चल दे, त डॉक्टर अइसे छीथे, जियत हे धुन मर गे यार, अइसे कहे। त हमन जियत जियत ओला कोचक देथन, बंद हो जाही त। ये धड़कन हे, वो धड़कन में लेगथे अइसे। हमला जादा दिन नहीं जीना हे भइया, कोचक दे के हे सही। जादा जीना हे ते डहर ले, आशीर्वाद पाना हे। अउ आशीर्वाद रथे त मरइया घलो अमर हो जाथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आशीर्वाद में पावर हे। हव। मार्कंडे ऋषि, ओकर पिताजी ओला 5 साल बर मांगे रहिस शिव जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर बाल बच्चा नहीं रहिस हे गा भाग में, लेकिन शिव जी पूजा करिस ना, इसने सावन मास में 12 बरस पूजत त्रिपुरारी। अब अलग-अलग महीना में अलग-अलग फल हे। शिव जी जल अभिषेक करबे ते जेठ बैसाख में अभिषेक करत हस, कइसे? तुम्हें रोग के निवारण होथे, है नी? सावन में अभी जल अभिषेक करबे, तब सुंदर पति पत्नी मिलथे, हैं? त तो बोल बम जाथे टूरा मा, ये हो, काय हो, भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दुनिया में, हैं? कोई देवता गोरा नहीं हे शंकर जी असन। कइसे? जे रात दिन छार ल चुपरत हे, रात दिन जे राख ल चुपरत हे, ते ह करिया रही जी? ते 2 दिन राख ल चुपर, अब प्रैक्टिकल तुमन रोज करत हो, कतका वो कड़ाही रथे रांधथो ते कतका करिया जाथे, राख में घसर दे चक ले हो जाथे हो। वो डिटर्जेंट बनत हे सब कहा, वो राख तो हे, छार तो हे वो। एक, त रात दिन जे शिव जी राख ल चुपरत हे, त वो करिया रही त ओग्गर रही ददा। शिव जी असन कोई देवता ओग्गर नहीं हे, तक पन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो भारतीय संस्कृति माता मन के प्रणाम करना अउ पाँव परबे ते में अब्बड़ आशीर्वाद हे जी। हाँ, 5 साल बर मार्कंडे ल मांगे रहिस ओकर ददा। शिव जी कथे, "ले रे, बिना पुत्र के मत हो, 5 साल बर दे देथों।" मार्कंडे के पिताजी महात्मा कहे लगे, "हे भगवान, 5 साल के होही तहन मोर लइका मर जाही, तब का काम करवाओं एला?" त एके काम सिखोइस ओला। काबर? वेद अध्ययन करवाहूं त 5 साल ले वेदे पाठ ल करही। त वो मरही त का काम के अध्ययन हे? तेकर ले ओला एके काम करवाए, स्नान ध्यान करवाए, अउ बिहनिया ल गंगा जी घाट में लान के खड़े कर दे। अउ जो स्नान करे ल आए ना, तेला प्रणाम करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव परवाए, अउ जे पाँव परे ते खुशी रहा, खुशी रहा, अउ सुखी भवा, खुशी रहा, सुखी भवा। अउ बगल में बइठे रहा। एक दिन ब्रह्म ऋषि मन पहुंच गे उहां। कोन? सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। अउ चारों ब्रह्म ऋषि स्नान करिन अउ निकलिस त लइका प्रणाम करिस गा, यशस्वी भवा, सुखी भवा, है नी, आनंद रहो। आखिरी में रहत कथे चिरंजीव हो कहि दिस। चिरंजीव हो मतलब अमर होही, मरे नहीं हो। कइसे? इही आशीर्वाद बर तो ओला खड़े रहा हे, है नी, लइका हा। चिरंजीव हो कहि दिस गा, अउ चिरंजीव हो कहिस तहन मार्कंडे के ओकर पिता आ गे। हाँ, प्रणाम गुरुजी, कथे खुश रहो। हाँ, त का कहे हो महाराज? कथे लइका प्रणाम करिस ते चिरंजीव हो कहेंव। त महात्मा मन लबरा हो धुन तुंहर आशीर्वाद लबारी हे कहि दिस गा। कइसे बोलते हो? भगवान के आशीर्वाद हे। अब हम बोले हैं वो भगवान का बानी हे। अउ चिरंजीव हो, है नी, बोल दिए चिरंजीव होगा। तब महाकाल शंकर जी कहे हे महाराज, एला 5 साल बर दे हे, 5 साल के बाद एकर मृत्यु हो जाही कहिके, त तुमन लबरा हो धुन शंकर जी लबरा हे कहिस गा। फंस गे महात्मा मन। हे भगवान, जो भी हमन बानी से बोलत हन, वो भगवान के बानी हे, अउ सबेरे हम आशीर्वाद दे हन, है नी? त एक काम कर, ए लइका 5 साल में मर जाही कहे, कोन हा? शंकर जी। हाँ, ए लइका ल हमन ला दे। त काबर दूहूं? कथे, हमन आशीर्वाद दे हन ना चिरंजीव हो कहिके। हाँ, ते हमर टेंशन हे, मरन नहीं देना। त सबले बड़े बात अउ का हे, मोर लइका झन मरे कहिके तो उपाय कर रहा हे। अउ लेग जाव महाराज, झन मरे, मरही तुंहर बद्दी होही। हव, लान। अब साधु मन फंस गे ददा चार झन, हमन चिरंजीव हो कहि देन, अब ये मर जाही त हमन मन के का महत्व रही? तब कहा चलो शंकर जी करा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्रह्म ऋषि मन वो लइका ल धर के चले लग गे। कहाँ जात हे? कैलाश पर्वत पहुंचे लग गे ददा। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम। एला रटा रट देव। कई झन ई चीज कर बजाथे। एको कनी भगवान बर टांग, तोर फुली नथली लेग जाही का कोनो? अरे भगवान बर तो हाथ ला टांगो, ये हाथ ला टांगना हे, नी टांगही तेला भक ले देव। जा सुतबे रांधबे कहे। त हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आप सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे, रिमा झिमा, रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हर हर महादेव। शिव जी बइठे रहय अउ शिव जी कर पहुंच गे। हर हर महादेव। आव, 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 महात्मा मन के से आव। प्रणाम प्रभु कथे, खुश रहा। एक ठन समस्या लेके आए हन गा, कइसे? हाँ, एक झन लइका ल हमन चिरंजी हो कहिके आशीर्वाद दे पारे। अइसे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहाथे, शिव जी कर महात्मा मन कहे लग गे, हमन समस्या म फंस गे हन महाराज। अरे, संत मन दुनिया के निवारण करथो, अउ तुही मन समस्या म फंस गेव, का कारण? एक झन लइका ल आशीर्वाद दे पारेन, कइसे? चिरंजी हो कहिके। हाँ, कहाँ हे वो लइका? अइसे किहिस गा। हाँ, लइका ल पाँव पर, जा बेटा, पाँव पर कहि दिस गा। पाँव परिस, अउ पाँव परिस तहाँ शिव जी घलो कहि दिस, चिरंजी हो कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब महात्मा मन फंसे रहिस, तेकर मुड़ी म डरा गे ददा। शिव जी ल कथे, महाराज, कइसे? तहू ये लइका ल चिरंजी हो कहि दे। त इही लइका हरे जी? कथे, हाँ। अब ते जान ददा, ते आशीर्वाद दे हा, तोर आशीर्वाद लबारी धुन ते, ते ल जान। त ये कोन ए लइका हा? कथे, मार्कंडे नाम हे एकर। अब इही लइका ल ते 5 साल बर, हाँ, दे रहे, 5 साल के बाद मृत्यु हो जाही कहिके कहे रहे। अब इही कहाथस चिरंजी हो कहिके, तब ये लइका मरही तोर बद्दी, हमन नइ जानन। शिव जी कथे, मिही 5 साल भर भेजे रहे हंव, मिही चिरंजी हो कहि देंव। हाँ, ले लइका ल इहिंचे रहन दे। अउ 5 साल में वो जीव कइसे लेगही तेला हम देखबो। शिव जी खड़े होगे, वो लइका ल कथे, इहिंचे रह, रह, रह रे, इहां ले जाबे त मर जाबे, तेकर ले इहिंचे रह। कैलाश में रहि गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल पूरिस त भैंसा म चघ के यमराज पहुंचिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीव लेगे बर आथे यमराज, फांस धरे हे, अउ जइसे कैलाश में रहिस नहीं, लइका के जी घबराए लग गे। महाराज कइसे, मोला कइसे लागत हे? शिव जी समझ गे, बा, 5 साल पुर गे का, एकर धड़कन ह बढ़त हे, अउ फांस ल फेंकही तहन जीव लेग जाही। तब शिव जी खड़े होगे त्रिशूल धर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, ऐ भोले डम डम आप। भोले डम डम आप, भोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, ऐ भोले डम डम आप। भोले डम डम आप, भोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। शिव जी महाराज, अइसे बड़े जान सांप, एती देखना हो, सांप निकले। अंतेल देखथस, गला म शंकर जी के सांप डमरू त्रिशूल धर के खड़े होगे। यमराज आत रहिस ते प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। कथे खुशी रहा। कइसे आस कैलाश में? एक झन लइका के 5 साल पुर गे गा, जीव लेगे बर आए हंव। कथे नी जाए, जा। त ओकर तो खाता फुल हो गे हे का, एक काम कर, ओला काट दे, दूसरा खाता बना दे। कइसे गोठियाथस मालिक? मैं विधाता हूँ, मृत्यु सत्य हे, सबले बड़े सत्य कोन हे? मृत्यु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मृत्यु आ गे हंव ते खाली हाथ नी जांव, आज तक विधान अइसने होइच नहीं। अउ वो लइका ल 5 साल बर दे हा, अब 5 साल पुर गे, ओला लेगहूं ओकर जीव ला। कथे नी, मैं भेजे रहे हंव ना, हाँ, मैं ओला राखत हंव, बस बात खतम कर। वाह, मैं का लों किहिस ओ। कोन कहाथे? मृत्यु हा। यमराज कथे, मैं काल हूँ, काल झूठा नहीं हो सके। शिव जी कथे, ते काल अस ना? हाँ, मैं महाकाल हूँ किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते काल अस ना? हाँ, मैं महाकाल। अब समझ जा, ते कर रबे नहीं त ओकर काल नहीं आय, तोर काल आ जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब काल के महाकाल, हे नी, जे काल ल घलो खाय के क्षमता रखथे, उही ल महाकाल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं महाकाल हूँ, ते वो लइका काल बन के आइस नी, मैं तोर काल बन जाहूँ, तो वापस चल दे। शिव जी लइका ला अमर बना दिस गा। उही मार्कंडे महाराज हे, जे 5 साल बर जनम ले, शिव जी कइसे आशीर्वाद ते अमर बना दिस। अउ आज भी मार्कंडे हा, हे नी, जियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे, आशीर्वाद। कोनो ल पाँव पर के देख, अउ पाँव परबे कोन जने ओकर जबान से का निकल गे, का कहि दिस वो, त वो सफलता होथे, ये आशीर्वाद आथे ते भगवान के, हे नी? हाँ, बानी भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। कइसे? तो अपन दुश्मन ले घलोक पाँव पर दे। एक, कहाँ जात हो? घर जात हो? घर जात का कथे? हाँ, ले जाओ, काली जल्दी आहू, आज लेट हो गे। काली 3 बजे हमन आइच जाबो, 3, 3:30 के कथा शुरू हो जा। हाँ, 6-7 बजत ले उधर रांधे बर। आज थोड़ा पहिली दिन हे, पहिली दिन लेट हो जाथे, काबर? अउ चंद्राकर भैया घर गेन त यहाँ भजिया जमा दिन ओमन। भजिया ल पियेन तहन चाहा लान दिन, चाहा लानिन तहन अउ आगे। अउ आसपास के गांव के मन मिले बर आगे, हमर गांव, हमर गांव। कथे अभी फरवरी तक चुप्पे रह, अगले साल सोचबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन अइसन में पहिली दिन आवा गांव में सब, हे नी, लेट हो जाथे कल समय बिल्कुल। हाँ, अंतिम 4 बजे ये कथा शुरू हो जाए। अब जब उहाँ 3 बजे निकलबो तब 4 बजही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्दी काली कथा प्रारंभ होही, आप मन ला सब ला जल्दी पहुंचना हे। अभी जब तक चले सुनना हे, देरी हो गे, कहीं चलना नहीं हे कहा था। अउ ओमन चल दिन ते चल दिन ओमन, बिचारी मन। काली बर ओमन बोनस में सुनही एक करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काल आ जाही तोर किहिस नहीं, ये यमराज वापस हो गे, मार्कंडे अमर हो गे वो दिन ले। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब आजकल तो मरे बर डर्राते नहीं आदमी। मरे बर नहीं डर्राय भाई, स्वाभाविक बोल देथे काल। काकरो फोन आन दे ना, वो दे तोर काल आगे। काकरो फोन आगे, मोबाइल सब करे, अब फोन आगे नहीं त उसने कथे, आओ बेटा कहाथे दई ले, ये दो, ये दई, कइसे? ये दे तोर काल आगे कथे। काल ला अतका सरल समझ गे, कइसे? जेला पाथे तेला काल कहाथे आदमी। काल आ जाथे नहीं, हाँ, तो जीव बाँचे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बानी ल बनाओ, संभालो, गोठियात हन तहू में थोड़ा सजग रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद सबले बड़े, हाँ, पुण्य हे। मर्यादा से मुंह ढांक लिस कोन? सती माता। अउ सती का बन गे हे? राम अउ लक्ष्मण आथे ना, त ओकर का रूप बना हे वह? सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। पेड़ के वो ठाढ़े, पेड़ के वो ठाढ़े, पेड़ के वो ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना डारिस। अउ सीता के रूप बना पेड़ के ओड़ में ठाढ़े हे, त अलवा जलवा ह सीता के रूप बना सकथे? सीता कोन हे? रामायण में लिख दे हे तुलसीदास, हे नी? अग्नि तो उमा, रमा ब्रह्मानी, ब्रह्मानी कइसे? हाँ, पार्वती, हाँ, लक्ष्मी, ये तीनों झन मिल के अग्नि के रूप सीता के बनाही ना, तब ले सीता माता असन सुंदर नहीं बन सके हो। लक्ष्मी, सरस्वती, ब्रह्मानी, हे नी? अउ पार्वती, सती, ये तीनों झन मिल के सीता असन बनबो कही, तभो नहीं बन सके। त एके झन सती सीता असन बन सकथे? अतक सुंदरी माता सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीता के रूप बनावे, हाय सीते कही तहन तो फेल हो जाही दई कहा। कइसे? हाँ, आगे ददा राम अउ लक्ष्मण, भगवान करा ते छल करबे ते नहीं जानही गा। अंतर्यामी हे, जइसे सीता बने हो कहाथे, अइसे अउ राम लक्ष्मण दोनों हाथ जोड़ लेन, माँ, ये जंगल में अकेली ते का करत हा? एके झन का करत हस वो? ददा कहाँ हे कि दिस गा? मैं तो सीता बने हूँ दई। हाय सीते कति ते दई कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरमा गे सती हा, गलती करत हे तेकर सीन नीचे हो जाथे। आँखी मूंद दिस, राम लक्ष्मण मन पाँव परिन अउ आगे बढ़ गे, परीक्षा ले ल गे रहिसे, इही फेल हो गे। कइसे? इही फेल हो गे। काबर? अभी परीक्षा होइस हे, सब लइका पास होइन हे, एडमिशन अउ हो गे। कइसे? त एक झन लइका अप टू डेट पढ़े रहय गा पूरा, एक आंसर नी छोड़िस, हे नी? एक प्रश्न के उत्तर नी छोड़िस, सब ला लिख दिस वो, अप टू डेट पूरा, 100 म 100 नंबर पाए के लइक, हे नी? पूरा आंसर लिखे सही सही, हर प्रश्न के हर उत्तर लिख दिस, लेकिन वो लइका फेल हो गे। काबर फेल होइस होही? हर प्रश्न के सही उत्तर लिखे हे, अउ पत्रिका ल जमा घलो कर दीन, जांच घलो करीन, त सब्बो म नंबर अप टू डेट मिलिस, लेकिन वो लइका फेल हो गे। काबर? वो आंसर पत्रिका म का नी लिखे रहिस हे? का नी लिखिस कथे? रोल नंबर नी लिखिस वो। कइसे? अउ रोल ह तो बिगड़ गे, नंबर ह नहीं, तहन तो कतको उत्तर अच्छा रही नी, बेकार हे। त सती के रोल नंबर बिगड़ गे नी, सती रहितिस त मर्यादा बनतिस, वो तो सीता बन गे, अउ सीता बनिस त ओकर प्रश्न करई हा, हे नी? हाँ, ओकर रोल करई खतम हो गे, रोल नंबर सही नी हो सकिस, भगवान कर फेल हो गे। सती मुड़ी ल गड़िया दिस, आई, ये तो मैं ही फेल हो गेंव दई। राम लक्ष्मण चल दिस, आँखी ल उघार के देखथे त ओती राम लक्ष्मण सीता, आई, अभी तेला खोजत रहिस दई कहा। ये परीक्षा ले ल गे हे, ओकरे परीक्षा ले दिस भगवान। तब राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे। सब ला गाना हे दाई ददा, सबके बानी म भगवान के नाम हो। अभी आज पहिली दिन हे, अभी दू दिन ले अउ गाना हे। अउ तुमन सहयोग करहू तब कथा म आनंद आथे। सब ला गाना हे। हम जान तो भजन करवात हन ते अउ नहीं घर में तुंहर काम आय। तब राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। ओ राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सिया जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। सिया माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। बोल दुर्गा मैया की जय। सती माता शरमा गे, राम लक्ष्मण सीता तीनों दहा देखे लगे, जेती देखे तेती। आँखी मूंद के बइठ गे नी, त हिरदय में दिखत हे राम लक्ष्मण सीता। आई, ये काय हो गे दई हमला कही। राम लक्ष्मण चले लग गे, सती वापस होथे। अउ सती वापस होइस नी, त शिव जी बइठे आँखी मूंद के, शंकर जी कहे लगे, सती, परीक्षा लेके आ गे वो? त झूठ बोल दिस सती, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। कइसे? ओ डीडी डायरेक्टर मेट्रो चैनल कर झूठ बोलबे गा ते। वो तो आँखी मूंदे हे ते सब ला देखत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया के निरीक्षण करने वाला हे। का करत हे हर जीव के, हे नी, देखने वाला हे, तेकर का झूठ बोलबो? का कहत हे? कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। ते पाँव परे तइसने पाँव पर के आत हँव, अउ डुप्लीकेट सीता ड्रामा करिस ते काय? शिव जी कथे, हद तोरे दुख ही, ते मोर कर झूठ बोलथस। कइसे? जे तीन लोक 14 भुवन के हर जीव ऊपर नजर हे, तेकर कर ते झूठ बोलथस। हाँ, झूठ बोले बोले महतारी के रूप बना डारे, अउ सीता जी के रूप बना डारे, त मोर बर आदर नहीं होगे। आज ले तोला पत्नी के रूप में स्वीकार नहीं करंव। काबर? पत्नी रूप में स्वीकार करहूं त मोर भक्ति में दाग लगही। ते माता के रूप बना दे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता के रूप कइसनो बना, सीता बने हों कहिके मन में सोचे तो हस, अउ सोच डारे मोर बर आदर नहीं होगे। कइसे? एकरे सेती नारी के अनेक रूप हे, मैं बता देत हूँ, वो हमेशा तो नारी नहीं हो। कइसे? सती ला सीता के रूप बनाइस तहन महतारी के दर्जा दे दिस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मोर माता के रूप हस अब अर्धांगिनी, तोला स्वीकार नहीं कर सकों मैं। आज ले पत्नी के दर्जा से तोला त्यागत हूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले सती नहीं कहाय ओला, तब वो दिन ले देवी कहे के शुरू कर दिस शिव जी। देवी, कैसे? हाँ, तो माता के अनेक रूप हे हमेशा। अउ नारी तोर बर शादी होके आहे ते वो पत्नीच नहीं हे दादा। बिहनिया है नी, अंगना द्वार बहारत हे, ग्वालिन के रूप, पानी कांजी भरत हे, ग्वालिन के रूप हे, है नी, भोजन पकात हे, अन्नपूर्णा माता के रूप, भोजन करात हे, महतारी के रूप हो गे वो, है नी, माता भोजन कराय नी हमन, तो पत्नी भोजन करात हे, माता के रूप हे। हाँ, लइका मन ल स्तनपान करात हे, महतारी के रूप। कैसे? वो बिस्तर में तोर चरण सेवा करही, ततकी जुवार पत्नी। हाँ, तो हर हमेशा ओला नारी के दर्जा से नहीं, अनेक रूप हे। त तो गाना बना हे दुकालू राम मा, का तोला मानों दाई का, त नहीं जानत हस काय तोला तो। तो मैं बोले का मतलब हे? मैं रहस्य हे दादा, है नी? ये सब कथा भगवत कथा से ही प्राप्त होथे ज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के रूप बना दिस सती, वो दिन ले ते महतारी के रूप बना दे, नारी के दर्जा खतम हो गे ओकर। सती नहीं किहिस वो दिन ले शिव जी, ओला देवी कहे के शुरू कर दिस, है नी? देवी, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारी के अनेक रूप हे, हमेशा वो तोर पत्नीच नहीं। हाँ, त आजकल मन गोठियाय ल नहीं जाने, है नी? वो शादी होके, अरे, खाना बन गे, ऐसे कहाथे। भाई, वो देवी हे, तोर अर्धांगिनी हे। अब लक्ष्मी जी ला विष्णु जी देवी कथे नी, देवी। हाँ, शिव जी पार्वती देवी, हाँ, सरस्वती देवी, है नी? ये देवी के उपाधि, आपो मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, है नी? वो मन लक्ष्मी हे। अब तब लक्ष्मी हे त ते नारायण बन गे, त नारायण असन काम कर। कैसे? ओला ते देवी कबे त वो तोला देवता समझही। अरे कबे त वो रे कहत का देरी। भाई, जैसे ते पोरसबे, तैसने तोला पोरसही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम ला का कहाय? करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सीता जी प्राइवेट नाम धरे रहिसे, अब नाम ला कोन दे हे? गौरी माता, है नी? हाँ, पूजा करिस गौरी माता के सीता जी हे, तब आशीर्वाद दे हे गौरी। कैसे? मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, सनेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सिय हिय हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। है नी? मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान, कैसने सोहर मिलही तोला कहाथे? करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करुणा निधान नाम राम जी कोन धरे हे? गौरी माता। अब उही नाम से पुकारे सीता जी हे। सुनत हो करुणा निधान, राम जी ल करुणा निधान कहाय, राम जी नहीं कहाय, करुणा निधान। अउ सीता ला राम जी सीता थोरे कहाय, त का कहाय? सुनत हस प्रिया, ये प्रिया प्राइवेट नाम हे ओकर। सीता जी ल प्रिया कहाय, कोन हा? राम जी। राम जी ला सीता जी हे करुणा निधान, ये प्राइवेट नाम हे। सुनत हो करुणा निधान, का बात हे प्रिया? ऐसे आजकल तुमन ला प्रिया कथे, ये मन हा कथे, ददा मन हा वो, वो तो प्रियाच नहीं हे, काला प्रिया कहे। कैसे? न तुमन करुणा निधान नहीं कहा। त एक दूसरे में परस्पर प्रेम होही, तब वो भाव बनथे ददा। हमी मन नहीं पोरसत हन, त वो कैसे पोरसही? कैसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में मिठास लाव, बानी मिठास हो, अब बानी मिठास आथे नी, तो क्रूर व्यक्ति ही नहीं, तेकरो मन ह बदल जाथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुओर, वशीकरण यह मंत्र है, तजिए वचन कठोर। तो कठोर वचन ल छोड़ दे, मीठा बोले के शुरू करबे, तहन सामने वाला घलोक मीठा बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बुरी आदत ल सुधार के रखना हे, तहन भगवान के भजन के प्राप्ति हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ला देवी के दर्जा दे दिस, ओला पत्नी के अधिकार, हाँ, छूट गे। अउ शिव जी समाधि में बैठ गे। उही समय में सती के पिता घर में, दक्ष प्रजापति के घर में यज्ञ का आयोजन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ का आयोजन होय, सब देवता मन यज्ञ में जात हे गा निमंत्रण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता अपन अपन वाहन में बैठे हे अउ सब दक्ष प्रजापति घर जात हे। एला देख डारिस सती, सती कथे भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे? शिव जी कहे लग गे, तोर पिता के घर में यज्ञ का आयोजन होय अउ यज्ञ होथे तिहाँ सब अपन अपन भाग ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी ल कथे महाराज, चलो ना हमू मन जाबो। कथे शिव जी कहे लगे, हम नहीं जान भाई, हमला नेवता नहीं मिले, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। अब भाई हमला ओकर योग्य नहीं समझही तब तो नहीं नेवतिस। अब नेवता नहीं हे तिहाँ जाना नहीं चाहिए। हाँ, रामायण में लिख दे तुलसीदास, आवत ही हरषे नहीं, है नी? मन में नहीं स्नेह। हाँ, जेकर जाए से ते हर्षित नहीं होत हे वहाँ, ओकर घर में जाए से तो वहाँ जाना बेकार हे। आवत ही हर्षे नहीं, नैनन नहीं स्नेह। हाँ, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। वहाँ सोन के बरसा झलक होत हे, त वहाँ झन जाते। वो बेकार हे, तोर अपमान होही। तब भाई नेवताच नहीं हे, तिहाँ अपमान बर थोरे जाबो। तब तो सती कहे लगे, हम जाबो, अई वो जाबो, अई कहिता, माता मन हठी होथे। अब मइके जाए बर तो वो अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन जाबो, तीजा कही, हम जाबो, अई वो जाबो कहिता, वो झगरा करके जे, नी जान देता तो दारी जाहूँ 15 दिन नी आऊँ कहत रहे। कइसे? अब वो तीजा करू भात ल खाइस नहीं, तहन शुरू हो जाई, मैं काली भर रहूँ भैया, हमरा दे बेरे निंदई कोड़ई नी होही। कइसे? अपन अपन घर के सब ल फिकर हे। मइके दुए दिन के, अउ घर हा तो जीवन भर के का। तब विवाद करके मत जाओ, जाओ मइके गा, लेकिन विवाद करके मत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दिस, हम जाबो, जाबो कथे, ले जाबे ते जा भाई, मैं नहीं जाऊँ। नंदी अउ भृंगी ल कथे, तुमन जाओ रे एकर साथ में, है नी? तब तो नंदी में सवार हे सती माता, भृंगी रेंगत हे, चले लग गे दोनों झन कहाँ? दक्ष प्रजापति घर यज्ञ चलत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। सब देवता ला आहुति देत हे, सब देवता बइठे हे, पूजा होत हे, भृगु ऋषि आचार्य बने हे, त गा पूजा पाठ चलत रहा हे। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान ह फोकट ही। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथा? बरा खवाथा, सोहारी खवाथा, तंते तंते होथे त ओती जाथा। कइसे? एक साधारण सगा हे तेकर बर। त देवता तोर दुख ल हरे ला आहे, त ओतका बर देवता आहे त ओकर गाड़ी मोटर के नी देबे वो? कइसे? अउ लक्ष्मी तो ओकरे हे का? कथा होत तेकर। लक्ष्मी ल भगवान ऊपर समर्पण करबे, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा मोर पति से मिला दे रे, जा तोर घर में हमेशा निवास रहूं कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। ये सब ह तोरे च महाराज, अब कुछ ल देथन हम, 4 आना ल चढ़ाथन, 12 आना हमारे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तनको भाव नहीं हमर में, तब लक्ष्मी कैसे साथ दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति घर में अउ पहुंचे लगे सती माता, तो मन के बहिनी हे? 60 झन, तीन कोरी, हैं? तीन कोरी। सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ए दतकी बर चंदा तेकर 27 झन घरवाली। इहाँ हमन एके झन के फेरा लवली मरत हन। कइसे? अउ ओकर 27 झन फेर कोन जनी हो, कइसे पोसत रहिस होही? त गा। अउ बाँच गे तेला महात्मा मन ला दे दी, अउ बाँच गे तेला पितर देवता ला, पितृ देवता ला। अपन कन्या ल दान कर दी, तुँहर सेवा करही महाराज। कइसे? आजकल हमन बरा रोटी छीते बर डर लागथे हमर। छीत दे रे, कहाँ कहाँ पितर आ गे हे कहे। देख, एक दिन के पितर माने बर हमन ला दुख होथे। कइसे? वो अपन कन्या ल दान करे, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60 झन कन्या में सबले बड़े बेटी सती। अब सबले नेवता मिले हे, दीदी आगे कहि दौड़िन गा, है नी? ए दीदी, दीदी कहि पाँव परिन, अउ भांटो कहाँ हे? या दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सोहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। ओ बाबा नी माने। तोरे के जी जही, लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे ते मरथे, त जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबो? जीजा, जीजा, नी जिए, ठेसही कही मो। बड़े बड़े नी बाँची, तोरे जीजा हमार कहाँ कहाँ हे का? दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ला छत्तीसगढ़ी बोले बर शरम लागत हे गा। अरे जे धरती म हमन जनम ले हन, ते धरती का हमन अपमान करबो त कइसे बनी? हमर मातृभाषा हिंदी हे, हिंदी बोले बर मना नहीं हे, लेकिन अब जे कल्चर में हमर माता पिता जनम ले हे, हमन जनम ले हन, ते भाषा ल बोले वाला हमन ला शरम लागत हे, फेर का मतलब हे तोर जनम धरे से? कइसे? कौशल्या माता ल शरम होइस का छत्तीसगढ़ ले गे हे तेला? जे राम ला पैदा कर दी, ए धरती में पावर हे। अब एकर बेटा बन गेन, हमन ला गर्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती में हमन जनम ले हन। कइसे? अभी है नी, हाँ, बड़े बड़े संत महात्मा शंकराचार्य के बानी हे। हमर राजिम कुंभ मेला में शंकराचार्य मन के आगमन होथे। अउ उहाँ होइस तब एक दिन बोल दिस शंकराचार्य, जगत गुरु हे, संत मन के सबले बड़े पद हे। शंकराचार्य जगत गुरु। वो जगत गुरु अइसे कहे लग गे, देखो, हम विदेश में जितना भी राम कथा बोले, जब तक हम छत्तीसगढ़ में, हाँ, राम कथा नहीं बोलेंगे, हमारा राम कथा सफल नहीं है। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। हमन विदेश में कतको राम कथा बोलत हन, लेकिन जब तक कौशल्या माता के जन्मभूमि स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, जे राम ला पैदा करे हे, वो महतारी के जन्म स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, ये छत्तीसगढ़ में, तब तक हमर राम कथा सफल नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावर है। त तो हा अयोध्या, काशी, बनारस के मन एती कथा बोले ल आथे, इहाँ नहीं आही नहीं तो का सिट्टी पिट्टी नहीं चले, मैं बता देत हूँ। तो बिल्कुल छत्तीसगढ़ में ओला कथा बोले लागही, तब ये धरती के महत्व है। जे राम असन बेटा ल पैदा करे, महतारी ल पैदा कर सकथे, त राम ल पैदा नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर है धरती में। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद राम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती बड़ा पुण्यशाली हे, जिहाँ कौशल्या माता असन ला, है नी, जनम दे हे। कइसे? बड़े बड़े सिद्ध महात्मा मन इहाँ निवास करे हे अउ राम के ममा गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक छत्तीसगढ़ में बड़े से बड़े प्रवक्ता राम कथा नहीं बोलही, तब तक राम कथा सफल नहीं है। अउ राम कथा सफल नहीं हो सके त शिव पुराण सफल होही? है नी, राम बिना शिव अधूरा, शिव बिना राम अधूरा। एकरे सेती शिव पुराण घलोक चलत हे अब छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती सब यूपी वाला मन इहाँ बर तरसत रथे। एक फोन जाही छत्तीसगढ़ से, "हाँ, हम लोग आ रहे हैं, उधर का कैंसिल कर रहे हैं।" हाँ, ते काबर आत हस, तेला हमन जानत हन गा। है नी? इहाँ नहीं आही तब तक डिग्री नहीं मिले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ कथा बोलना, ये सबले बड़े महत्व बात। हाँ, काबर भक्तिमय धरती ना, इहाँ कौशल्या माता असन जनम ले हे, अउ ओकरे गर्भ से राम जनम ले हे। है नी, जे भगवान ला पैदा करत हे, महतारी इहाँ बइठे हे, छत्तीसगढ़ महतारी, त उहाँ कथा नहीं होही, त फेर दूसरा जगह थोरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। सती आइस त पूछे लग गे, "भांटो नहीं आइस हे?" कथे, "नहीं आइस बहिनी।" "आ, आ दीदी," कहिके बइठिस। अब देखिस नहीं, दक्ष प्रजापति अपमान करे लग गे, "अरे, मैं निमंत्रण दे हंव, नहीं दे हंव, तब ले आ गे ते। अतका पन लीला जे का तोर पति हे?" अइसे कहि दिस गा। कहे लग गे, "पिताजी, आप पिता के घर में आए बर बेटी ला का निमंत्रण के जरूरत हे? गुरु के दरबार, पिता के दरबार, वो हमेशा खुल्ला रथे पुत्र परिवार बर, है नी? अउ नेवता दे का जरूरत हे?" ये अपन भाव से बोलत हे, लेकिन दक्ष प्रजापति के मन में तो दाग लगे हे ना, कसमल हे, कपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अतका लीलाज हो गे, बिना निमंत्रण के आ गे। इमे जतका हे, तेमन ला सब ला निमंत्रण मिले हे तब आए। बिना निमंत्रण के कोई पहुंच जाही? अउ शिव जी, है नी, जेकर घर के ठिकाना ना, रहे के ठिकाना ना, है नी, वस्त्र के ठिकाना, अइसने लीलाज हे तब तोला भेज दिस किहिस गा। अउ बार बार अपमान करिस नी शिव जी के, त नारी के धर्म हे पति का अपमान ला सुनना नहीं। अउ जे सुन डारिस कान से, त ओला जिए का अधिकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति का अपमान ल सहि गे ते नारी जिए का अधिकार नहीं रहे। ए कान ल बोज लिस, कहे लगे, "पिताजी, मोर भले अपमान करो, लेकिन शिव जी का अपमान मत करो। वो तो मोला मना कर रहिस के नहीं जानो, नेवता के भात खाए, बिन नेवता के लात खाए। मैं पिता के प्रेम में, माता के प्रेम में, है नी, मोर पिता घर हे कहिके ममता में आ गे हूँ। पिताजी, ओकर अपमान मत करो," कथे वो, है नी, "ओकर अपमान करूँ, जे कोई सम्मान के लायक नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई बात अइसे बोल दिस त हृदय छू लिस। हाँ, सती नहीं सहे सकिस, अब फोकट आएंव इहाँ कहिके उही अग्नि में प्रवेश करे लग गे। देवता मन सब खड़े हो गे, "ददा, नहीं रहन, इहाँ त मर्डर केस होथे। अब कोन गवाही दिही? कोनो तोर आघू मरही, कइसे? त ते थोर गवाही दे बर थोरे रबे भई," कई झन भाग जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागो, भागो, कहाँ के स्वाहा वहा हो? वो तो बड़े जान स्वाहा होथे। अग्नि में कूद दिस अउ जलत जलत विष्णु जी ल कहे लग गे, महाराज, ए जनम में शिव जी ल मैं खो डारे हंव, अगला जनम में मोला शिव जी अउ मिले। सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। आंख से आंसू बरसत हे अउ सती अग्नि में प्रवेश कर लिस, अग्निदेव ल आराधना करत हे, महाराज, ये शरीर अब मोर शिव जी के लायक नहीं हे, जे ओकर अपमान सुन डारिस, मैं इहिंचे अपन सतीत्व होत हों किहिस अउ सती कूद गे अग्नि में, वो तो घी डला हे, हे नी? हाँ, आगी बरे लग गे गा। कहाँ के यज्ञ हवन भैया, भागो, भागो, सब देवता भागे लग गे। दक्ष प्रजापति अबाक हो गे, यज्ञ करत रहेंव, अयज्ञ हो गे, हे नी? पुण्य करत रहेंव, पाप हो गे, मोर बेटी मर गे। कइसे? अब बेटी मरही त इहाँ चुपे थोरे रही, सब रोना रही शुरू। हाँ, 60 झन बहिनी में बड़े बहिनी मर गे। कइसे? वो बहिनी मन रोवत हे, ओकर सब पति मन, फेर प्रसूति माता, माता कइसनो रहे, माता हे, बेटी, जवान बेटी मर गे, तब वो चुपे रही, रोए लग गे दक्ष प्रजापति। अबाक रहि गे गा, अउ नंदी अउ भृंगी दोनों चले लग गे कहाँ? शिव जी के दरबार, हे नी? भोलेनाथ ल कथे, त्राहि माम प्रभु, भोलेनाथ, अधर्म हो गे, सती माता अग्नि में दाह संस्कार हो गे। अइसे किहिस, शिव जी कथे, कारण का हे? दक्ष प्रजापति उठाइस जटा ल क्रोध में पटक, अउ जटा ल पटकिस नहीं त वीरभद्र प्रकट हो गे। प्रणाम प्रभु, काय आज्ञा हे? कहे लग गे वीरभद्र, ये दक्ष प्रजापति ल अहंकार हो गे, यज्ञ करत हे, अधर्म हो गया। कइसे? ओकर सर ल कलम कर दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्र चले लग गे शिव गण मन से, हाथ ऊथ करत पहुंचिन ददा, वो तो शिव जी गण हे। वीरभद्र अतका क्रोध रहत कोनो ल घेपत नहीं, जे आय तेल छकाछक काटत जात हे, जे आइस ते मरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति खड़े रहय अग्नि कुंड करा, टाप ले धरिस घेंच ला, छक ले दे दिस गा, मुंडी कट के गिर गे कहाँ? अग्नि में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्म हो गे मुंडी अउ धड़ गिर गे, ओतकी जुवार शिव जी प्रकट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस सती के लाश ला, भुंजा गे रहय ते लाश ला पकड़ के रोए लग गे गा शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती, तोला लाख मना करेंव, इहाँ मत जा कहिके, ते आ गे, आज जीवन बिगड़ गे। कारण का हे? वो कथा नहीं सुनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा ल सुने रहतिस त सूत्र नहीं बिगड़े रहतिस। कथा ल सुनतिस त भगवान ल जानतिस, भगवान ल जान डारतिस त सीता के रूप नहीं बनातिस, अउ नहीं बनातिस त सती हे सती रहतिस। कइसे? मरतिस काबर? सीता के रूप बनाइस, शिव जी त्याग दिस, अउ पति अउ पत्नी में जो व्यवहार हे वो खतम हो गे, मन में, हे नी, क्रोध आ गे, अउ हठपना आ गे, हठ अइसे कर सेती, हाँ, मइके चल दिस, शिव जी बात ल नहीं मानिस, अउ नहीं मानिस ते जीवन समाप्त हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश ल पकड़ के कंधा में, कते पति होही जे भुंजाए लाश ल अपन कंधा में पकड़ही? कतको सुंदर नारी हो, नारी बीत गे त पति बर बेकार हो गे। कतको सुंदर पति हो, पति बीत गे त नारी बर बेकार हो गे। ते कतको करोड़पति अरबपति हे, अउ मर गे नी त दुए घंटा राखे ओला। सगा कोनो नइ आहे, ओकर लइका वा नौकरी में नी, ले न उहँचे अगोरबो गा, इहाँ खाए पिए के बेरा हो जात हे। गाँव के मन सब गारी देथे, कथे, "भई, हम सुने हन, ओतका बड़ गौंटिया हे, सबके सहयोग करे हे, कई घर शादी, बर बिहाव, हर चीज में सहयोग करे हे, त 2 दिन राख ना चल।" मर गे ते बेकार हे, मैं बता देथों। वो कतको बड़ होय, वो मर गे, त ओला लेगो। ओकरे घर के मन कथे, ओकर लइकच मन, "चलो न गा, उहाँ अगोरबो, इहाँ अब्बड़ रोवत हे हमर दई हा।" त रोही नहीं त का करही, ओकर करम फूट गे ते हे, रोन दे। त नहीं, काकरो रोना ओखी हे, इहाँ निकालो जल्दी, तब एती अउ कहीं कुछु करत बनही कहीं। कइसे? मर जाथे तेला कोनो सुहाथे? लेकिन शिव जी ल देखो, सती भुंजा गे हे, लाश भुंजा हे, तेला कंधा म पकड़ लिस अउ कंधा म पकड़ के रोए लग गे, "सती, आज तोर जीवन बेकार हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे चलहूं कहत रहा, ओतकी जुवार प्रसूति आ गे। कोन हे? सती के ओकर महतारी, दक्ष प्रजापति के पत्नी। कइसे? अउ शंकर जी के सास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ला पकड़ लिस अउ शिव जी ला आराधना करे लग गे, "मालिक, तोर दुख हे तइसने मोरो दुख हे, तोर पत्नी बीत गे, अब मोर पति बीत गे, ये मांग के सेंदूर ला मत मेटा महाराज।" अइसे कहिके शिव जी चरण ला धरे हे अउ रोए लग गे गा, हे नी? प्रसूति मैया आराधना करे लग गे, "मालिक, मोर मांग के सेंदूर ला मत मेटा, हाँ, तोर दुख हे तइसने मोरो दुख हे, तोर पत्नी बीत गे, अब मोर पति बीत गे।" शिव जी बड़ा दयालु, अपन दुख में हे, पत्नी बीत गे, लेकिन वो प्रसूति के, हाँ, मांग के सेंदूर, हाँ, मत मेटाए कहिके शिव जी कहे लग गे। "अरे वीरभद्र," कथे, "काय भोलेनाथ?" "मुंडी कहाँ हे?" "वो तो फूट गे गा।" "त मुंडी ले आव," कथे, "इहाँ बिन मुड़ी दुकान उकान नहीं हे।" कइसे? जेकर घर तेकर मुड़ी, अउ कट के फूट गे त अउ कहाँ के मुड़ी? कइसे? प्रसूति कथे, कइसनो करके जिया देन महाराज। शिव जी कथे, बिन मुड़ी जिया देन, जतर कतर रेंगत रही। अरे मुड़ी फूट गे कहाथे त, कइसनो करके दया कर ना महाराज, हे नी? कृपा कर दे। अइसे किहिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके दया कर, एला बना दे। तब ब्रह्मा के अंश हे, कइसे? दक्ष प्रजापति कोन हे? ब्रह्मा के बेटा हे। ब्रह्मा ल कथे, एको ठन तो कहीं होही महाराज, हे नी, नी होही तब का मुड़ीच ला बना दे भई, ए दारी। ए माता रोवत हे, अउ एकर मांग के सेंदूर झन मेटाय कहाथे, शिव जी फंस गे, हे नी, ओ मैं मर्डर करेंव ते ओकर ससुर कथे। हम का जानन भइया, छकाछक दे देन हम। अइसे कहा वीरभद्र ह, ब्रह्मा कर चल दिस ओ, काबर ओकरे कर कंपनी, मुड़ी लोग लइका बनाए सब। तान दिन लोग लइका बनात रहे, जेकर धर तेकर मुड़ी बनात रहे, अब गा मुड़ी ल बना दे किहिस, त ओतकी जुवार ब्रह्मा काला बनात रहय, बोकरा ल बनाहूं कहिके मुड़ी भर ल बनाए रहय। बोकरा ए धड़ धड़ नइ बने रहय जी, त मुड़ी भर ल बनाए रहय। कइसे करंव? मइनसे मुड़ी बनात ले टाइम लगही, जल्दी जोड़बे त जीही, ओकर समय रथे जोड़े के। अब बाद में जोड़बे त काला जीही, त कइसे करंव? ये बोकरा मुड़ी ही बनही त लेग जा कर, त जुड़ जाही, वेल्डिंग कर देबे ने आरती रे तीन लाख। मुड़ी ल दे दिस गा ब्रह्मा, जा जोड़ देबे। त बन जाही का? कथे, हव, जी तो जाय, बस अतकी चाहत हस का? हव, धरिस मुड़ी ल लानिस, शिव जी ल कथे, ए देखा जोड़ दे, ये मुड़ी मुड़ी से। अइसे किहिस गा, शिव जी उनिस न पुनिस, जियाना हे कहिके, सट ले जोड़ दिस, तीरे तीर ला वेल्डिंग कर दिस। अब वेल्डिंग करिस तहन खड़े होगे गा दक्ष प्रजापति। मैं कथा। ए दे वो जी गे, सास डोकरी किहिस शिव जी। ए दे जी गे, अब मैं कही त बनही नी, प्रसूति कथे, मैं कहा से कहे दई। पति जियत रही, ओतका दिन ले मइनसे मुड़ी दिस ते, मैं, मैं किहिस, अब बोकरा मुड़ी बन गे, मैं, मैं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मतलब अहंकार। अउ जे अपन आप ला ज्यादा चतुर समझथे, अपन आप ला ज्यादा होशियार समझथे, अगले जनम में उही ह बोकरा बनथे। त संदेश नी, दक्ष प्रजापति शिव जी ल तुच्छ समझ गे, अउ अपन बड़े में दक्ष प्रजापति कहात लागे, एक बड़े बने तब का बनिस? बोकरा बनिस ना, मैं, मैं कहात रहा जीवन भर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन आप ला जे बड़े मान के चलथे नी, अपने आप बड़े बन जाथे, वो कोनो बनात नहीं ओला। दुनिया तोला बड़े माने अलग बात हे, अपने आप ते मिही बड़े हों कबे त अगले जनम वो हा बोकरा बनथे। अब साफ बात हे, समझ जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब पशु वृत्ति हो, अपन आप ला बड़े मानना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में रहो, छोटे बन के रहो। मैं पहिली बताया ना, परशुराम कर हाथ जोड़ ली टोरइया धनुष ला। अब जे टोरथे तेकरे आखिरी में परशुराम पाँव परिस। ये बात हे, त छोटे बन के रथे, दुनिया में नाव के रथे, उही दुनिया में बड़े बनथे ददा। बड़े हों कथे ते बड़े नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोकरा मुड़ी ल जोड़ दिस, दक्ष प्रजापति बोकरा के मुंडी के साथ में जीवित होगे। प्रणाम प्रभु कथे, हाँ, अभी नवा थते। ओतका दिन ले नवा रहिते, काबर मुड़ी पूजातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती के लाश ल धरे हे शिव जी अउ चले लग गे गा, वो तो भजन कीर्तन ल भुला गे। सती के प्रेम में ये डोंगरी ल ओ डोंगरी रोवत हे। अब जब तक शिव जी भजन नहीं करही, दुनिया चल सकथे? ओकर असन भजनानंदी कोन हे? सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान राम राम जपत हे, त ओकर ले भजन करइया कोनो दूसरा हो सकथे? विष्णु जी कथे, दुनिया बिगड़ जही। ये भजनानंदी भजन नहीं करही, त दुनिया में धर्म कइसे रही? त जब तक ये लाश रही, तब तक शिव जी भजन नहीं करे। त ये लाश ला व्यवस्थित करना पड़ही। त चक्र सुदर्शन ला भेज दिस। चक्र सुदर्शन ला कथे, सती माता के लाश ला कुटका कुटका काटत जा, जब तक ये कंधा में रही, शिव जी भजन नहीं करे। त ये लाश ला गिरा दे। हाँ, त 52 टुकड़ा करिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता के लाश ला, अब 52 टुकड़ा करिस नी, उही 52 शक्तिपीठ बने। हाँ, आँखी गिर गे, नैना देवी बन गे, हार गिरिस, मैहर बन गे, दांत गिरिस, कइसे? दंतेश्वरी बन गे, हाथ गिरिस, हिंगलाज बन गे, हे नी? कमर का हिस्सा गिरिस, कामाख्या देवी बन गे, सब अइसने तो हे, हे नी? आदि सिद्धेश्वरी, सब 52 शक्तिपीठ बनिस। 51 शक्तिपीठ अभी हमर भारतवर्ष में हे, एक ठन शक्तिपीठ हे पाकिस्तान में। त वो दारी एके रिहिस गा, ओमन अलग होगे, तेला हमन का करबो? हे नी, ओमन नानी हज कथे, हमन हिंगलाज कथन। उही तो हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 52 टुकड़ा गिरिस नी, लाश तेहा 52 शक्तिपीठ बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश समाप्त होइस, तब शिव जी समाधि में बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी उही